स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से। प्रमोद प्रेमी यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा ए आमा जी। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े प्रमोद प्रेमी यादव जी और ई गाना के लिखले बाड़े कृष्णा बेदर्दी जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े प्रमोद प्रेमी यादव जी के भाई अशोक प्रेमी जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 25 सितंबर सुबह 5:45 पर वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके सुन सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।